मुला सोडून तुमका सांगता खबर करी गोडलेली एका घरान गोबायला आसलेली देवाचो चोडमो कोत्ताली तांचे लागीं इतली दौलत आसली तुका येताली आवची एक दीस ताची बायल दुयेंत जावन हातूनार पडलेली देवाक आंगोण ताणें केली बऱ्या दोतोराक दाखयली बायल ताची बरी जाली ना तथापि गोचेन वचो काळजान तांतो मागो बाबाक ताणें सोडलो ना वाटेर एक मनीस मेवलो ताणें ताका बुरयलो सांगोन ती फोटींग कोणा त्या मनशाचें आयकोना बायल बरी जायना म्हूण देवाक ती स्वता चिंती नासतना त्या बाबाची मनशाक घेऊन गाडयागेर वेता गाडी गिरेक मनीस पळोवन आपल्या पागेरान सापडायता देव मनशाचें मन पळोवन ताचे बायलेक बरी कोत्ता अजा पिसोन देवाक वेता विसरोन आपलो देव गाडी म्हूण मानता दुडू मोडले लाखांनी लाचार केलो गाडयांनी आवचीत पोयात कितें पडटा काळजाचो आटार ताका जावन वेता गाडयागेर मारून डाव गाडी ताका अशें सांगता जातोले 50,000 दुयेंस कोत्ता कोबार मनीस चिंतनांनी घुसपोता आतां ना जावन पयसो गाडी म्हणटा तूं पिसो आयकोन तो दुकानी रडटा जावन कसलो ताका उपाय बायल दिसता रडोन आवची एक दीस विजिटाक पाद्री तांगेर भितर वेता सोरोन पाद्री बायलेक ताचे विचार कोत्ता बायल अशें दिता सांगोन जेजू आमकां भोगत चूक आमची जाली आमी गाडयांगेर वचोन देवान सगलें तुमकां दिवन देवा गेली तुमी विसरोन देवान तुमकां भोगसूची फाटलें जिवीत पुरात काबार देवाक पुरात नमस्कार आमी भुरगीं देवाची विश्वास दवरात देवाचो तो सोरवंडार सगल्यांचो उतरां आयकोली पाद्रीची काळजान दुखताणें धरून देवाचो मोग पोचून करून सोयतवेली तायणी सोयता